ये बंजारा समाजेन सेवा भाया ज्ञानवंतान चेलो भाऊ शशी खोळारे माई भाटारो नंगाडा वजाय केताणी दिली। हवा, हवा। आज आपण नामे लार लार चाडरे छा। चाडरे, चाडरे। पण सेवा भायार अंग बी गोरमाटी खूप रे। हो। वय बी काळे मग भजन वगैरे उंदून जमजू किदे। पण आपण सेवा भाया 1739 माई सेवालाल महाराजेर जन्म स्थान वेगो। हा। जन्म वेर बादे मात्र आपणे गोरमाटीन काही काही कार्य छ। ऊ कार्य करेर केगो, कार्य करेर। आगे। ये भरोसे समाजेरी गाडी छे। सत्तामेर माई कुबेर धनसिंग राठोड पळसेकर ये प्रेमी सामुती 51 रुपया सप्रेम भेट, मळी हुई भेटेबद्दल धन्यवाद। दिलीप। आओ। सेवा भाया। हा, हा। आपणे बंजारा समाजेम मगमवाणी केगो रे। केगो, केगो। पण आपणे गोरमाटी समाजेम एकता चाय। हा, चाय नी। अब काल काल तम इतिहास जर दिटे। हा। कत काई छे? हा, कदी काई छे? सारी देश हलगो। हलगो। एकच वो जरागेती। पण आपणे बंजारा समाजेम कना चळवळ करेवाळ छा आपण? कना, कना करेवाळ छा? पण आपण बी काई सेवा भाया केगो, वेळे काळेन लाठी हातेम लेणू लागेवाळो छे। हो। पछ ऊ काळ आयेवाळो छे। आयेवाळो छे। वो दिन मात्र आपणेन हुशारीती रेणू लागे, हुशारीती रेणू लागे। करतानी दिलीप। हा। आसो जमानो छे। हा रे। ए गंजीपा, गंजीपा, काई करे रे? दिलीप। हो। जिस टाइमेर माई हा, हा। दुर्योधन, दुशासन, हा, धर्मराज, हो। आणि मामा शकुनी। शकुनी। एक डाव रमरे फासारो। हा। वो टाइमेन मात्र। वा रे वा। दिलीप। हो। गंजीपा, गंजीपा, काही करे रे छो? हो। धर्मी राजा रमती म बेटो। बेटो, बेटो। पांडवेरो सणो इतिहास रे। जिता नाको द्रुपदान रे, जितो नाको द्रुपद। भाई? पंजाबराव, पंजाबराव बाबूराव राठोड, राहणार बारड तोरणा तांडा, प्रेमी सामुती 51 रुपया सप्रेम भेट। उंदूर सातोसात किशन भक्षू पवार, धेनानायक तांडा, इंदूर सामुती सुद्धा 11 रुपया पारितोषिक मळी। भेटेबद्दल धन्यवाद। राजा धर्म फासारो डाव रमरो। काय म्हण दिली? हो। अब धर्मीराज। हा। काका विदुर केळो रो वने। हो। बेटा। हा। युधिष्ठिरा। हो। रमीस तो आरपार रम। रम, रम, रम। कच्चे मनेती मत डाव रम के लागो तू। हवा। आणि एवढी मामा शकुनेर बी केळो रे। केळो रे। धृतराष्ट्रेन। हा, हा। दुशासनेन। हो। अब दुर्योधनेन आपसे खेळ के लागो। हा। एक ती डाव फेरे सुरू जितले जाय, जितले जाय ते। अरे वा। आणि दुमार खेळ जरासंधेर जे खेळ छ के लागो। हा। हार्मनी रो। हो। ऊ खेळ घालतानी मात्र इंदूर काय गो पुरी इस्टेट आणि इंदूर बीर जे छ दुरोपता उंदू सुद्धा जितला, जित लाय। आणि खेळ मात्र मामा छकोनी डाव रचो, डाव। रचो। अब ई खेळ वेगळो, पाची भाई कसे पेटेच? हा। सपा खटी आन खावाळो भीमसेन। हो। मुंडी हेट घालतानी बेटोच। बेटो, बेटो। पण पुरी धन दौलत सब जिता नाके। जिता नाके। जिता नाके दिली। हवा। जितेर बाद भाग लागो, वापस करा के लागो। हा, हा। कोनी रमो के लागो तमार शरीर। रमो, रमो। तमार बीर जे छ के लागो, वन पैर माई मेल दो। मेल दो, मेल दो। आणि बाजू रमा भाग लागो। हवा नी। वो बीरेन भी जितले मेरे। हवा। पछ अब आखरी में काई छे पछ? काई छे? अब लागो तम सुद्धा हमार ताबे में जाओ, तरी तमे रमेन चान्स दाता के लागो। दाता, दाता। हानु, शकुनी मामा, दुर्योधन, एसे कपटी रे। हवा नी। जना, वो द्रौपदान सुद्धा जितली रे। हा, हा। पछ उंदरो जिते समय श्री कृष्ण भगवान खेळ्या रे। खेळ्या, खेळ्या रे। वो करता वेगळी किदो, वेगळी किदो। अनमोल। दिलीप। हा। ई देह छे। हावा। अनमोल। अनमोल छे। भारी भगवान आपणेन सोने सरीको जन्म दिनो रे। हाव। पछे जन्मेम रेरो कु? कु रेरो? सेती प्रेमळ रेरो। हाव। प्रेमळ बोलेरो। बोलेरो, बोलेरो। अन चुकेर मार्गेती कोनी जाणो रे। कोनी, कोनी। हानु सेवा भायार गम छे। हा। चुकेर मार्गेती कोनी जाणो। कोनी जाणो। हा। हा, अतरा बोलतानी मारो कार्यक्रम मारे पुरतामा बंद करू छु। बोल जगद्गुरु सेवालाल।